अस्सलाम वालेकुम। आजकल पार्क्स, गली मोहल्लों, रोड्स या मॉल्स के बाहर जहाँ कहीं भी जाएं तो एक चीज़ बहुत आम नज़र आती है और वो है 10, 12, 14 या 16 साल के बच्चों का सिगरेट नोशी करते हुए नज़र आना। और वो इस चीज़ से आशना भी नहीं होते कि वो इस सिगरेट नोशी से अपने दिमाग को क्या नुकसान पहुंचा रहे हैं। तो आज की इस वीडियो में मैं उनसे मुखातिब हूँ और ना सिर्फ उनसे मुखातिब हूँ बल्कि मैं उनके वालिदैन से भी मुखातिब हूँ। सबसे पहले वीडियो के पहले पार्ट में मैं उन बच्चों को जो कम उम्री में और 18 साल से कम उम्र में तंबाकू नोशी का आगाज़ करते हैं, मैं उनको बताऊँगा कि ये उनके दिमाग के लिए कितना नुकसानदेह है। ना सिर्फ जिस्म बल्कि दिमाग के लिए भी ये बहुत ज़्यादा नुकसानदेह है। और इसके साथ साथ मैं उनके वालिदैन से भी आखिरी जो वीडियो का पार्ट होगा उसमें उनके वालिदैन से भी मुखातिब होऊंगा और उन्हें बताऊंगा कि वो कैसे इस प्रॉब्लम से अपने बच्चों को बचा सकते हैं, वो कैसे अपने बच्चों को तंबाकू नोशी के इस्तेमाल की तरफ जाने से रोक सकते हैं। क्योंकि ये सिर्फ बच्चों का मामला नहीं है, वालिदैन का भी मामला है कि वो क्यों लाइम है इस सारे मसले से, वो क्यों नहीं नज़र रखे हुए कि उनके बच्चे अगर किसी गली में बाहर जा रहे हैं या पार्क में जा रहे हैं या बाहर कहीं जा रहे हैं और उस टाइम पर जा रहे हैं तो वो कहाँ हैं, वो क्या कर रहे हैं, वो किन लोगों से मिल रहे हैं, क्योंकि उनके इल्म में होना चाहिए। तो पहले पार्ट में मैं बताऊंगा कि कैसे ये जो सिगरेट नोशी है जो कि बच्चे अमूमन फ़न के तौर पर इस्तेमाल करते हैं या कूल लगने के लिए इस्तेमाल करते हैं या स्ट्रेस मैनेज करने के लिए इस्तेमाल करते हैं, मगर ये उनके लिए बहुत नुकसानदेह है और वालिदैन कैसे उन्हें इस नुकसान से बचा सकते हैं। एक तहकीक से भी ये बात सामने आई है कि जितने भी लोग स्मोकिंग करते हैं उनमें से 90% लोगों ने उसका आगाज़ 18 साल से कम उम्र में किया होता है। जब आप 18 साल से कम उम्र में सिगरेट नोशी का आगाज़ करते हैं तो इसका जो सबसे ज़्यादा नुकसान होता है वो ये होता है कि क्योंकि हमारा कम उम्री में जो हमारा दिमाग होता है, ये मैं समझाने के लिए एक बात कर रहा हूँ कि वो प्लास्टिक की तरह का होता है कि उसके ऊपर हर चीज़ बहुत आसानी से पेस्ट होती है, हर आदत बहुत आसानी से बनती है और वो सीखने समझने के लिए बहुत प्रोन होता है। तो जब आप कम उम्री में मंशियात का इस्तेमाल करते हैं तो उसके एडिक्ट होने का भी बहुत ज़्यादा खतरा होता है। तो जो लोग कम उम्री में मंशियात का इस्तेमाल करते हैं वो फिर एडिक्शन का शिकार हो जाते हैं और इन दी लॉन्ग रन जब वक्त गुजरता है तो वो दीगर नशों की तरफ भी ज़्यादा जाते हैं। मैं अपने पास भी इस चीज़ को विटनेस कर रहा हूँ कि मेरे पास अभी 16 साल के, 18 साल के, 20 साल की उम्र के बच्चे दीगर मंशियात के इलाज के लिए आ रहे हैं जिन्होंने 14 साल 12 साल की उम्र में सिगरेट नोशी का आगाज़ किया था। अब वो मेरे पास हेरोइन, आइस, कोकेन, अल्कोहल, चर्स इन मंशियात के इलाज के लिए आते हैं। तो जब आप कम उम्री में सिगरेट नोशी का आगाज़ करते हैं जस्ट फॉर फन, वो आगे चलकर जब आपको एडिक्शन हो जाती है तो आपको दीगर हार्डकोर ड्रग्स की तरफ माइल करती है और आप उनकी लत में भी फंस जाते हैं। तो एक नुकसान ये है। इसके अलावा जो दूसरा नुकसान है वो ये है कि ये हमारी ब्रेन में मौजूद एक ऑर्गन है जिसका नाम टेम्पोरल लोब है, उसको डैमेज कर देती है, जिसकी वजह से आपकी जो लर्निंग की कैपेबिलिटीज़ हैं, आपकी जो चीज़ों को याद रखने की कैपेबिलिटीज़ हैं वो मुतासिर होती है, यानी आपकी मेमोरी मुतासिर हो जाती है और आपका सीखने का रुझान कम हो जाता है। इसराइल में फ़ौजी जवानों के ऊपर एक तहकीक की गई और ये वो फ़ौजी जवान थे जिन्होंने कम उम्री में मंशियात का इस्तेमाल किया था, जिससे पता चला, इस तहकीक से ये पता चला कि जब आप कम उम्री में मंशियात का इस्तेमाल करते हैं तो ये आपके IQ लेवल को भी लो कर देती है, जिसकी वजह से आपको फिर चीज़ों को सीखने समझने में आने वाली ज़िंदगी में बहुत मुश्किलात का सामना होता है। इसी के साथ साथ ड्यूक यूनिवर्सिटी जो कि अमेरिका में है, वहाँ पर तहकीक हुई और उससे पता चला कि जो लोग कम उम्री में सिगरेट नोशी का इस्तेमाल करते हैं उनके ब्रेन के अंदर मौजूद सेरोटोनिन प्रोड्यूस करने के जो पाथवेज हैं वो डैमेज हो जाते हैं। सेरोटोनिन बेसिकली खुशी का केमिकल है और जब सेरोटोनिन प्रोड्यूस करने के पाथवेज डैमेज हो जाएंगे तो आपका ब्रेन कम सेरोटोनिन प्रोड्यूस करेगा, जिसकी वजह से आपका डिप्रेशन और दीगर बीमारियों जो दिमाग से रिलेटेड हैं, जो खुशी से रिलेटेड है, जैसे एंग्जाइटी, डिप्रेशन, फोबिया, OCD, ये होने के ज़्यादा
خطرات پیدا ہو جاتے ہیں. تو یہ ایک نقصان دہ ہے کہ آپ آگے چل کر زندگی میں ڈپریشن میں چلے جائیں گے. ایک اور تحقیق سے یہ بھی پتہ چلا کہ جو لوگ کم عمری میں منشیات کا استعمال کرتے ہیں یا تمباکو نوشی یا سگریٹ نوشی کا استعمال کرتے ہیں اور وہ بیسیکلی سٹریس کو کل کرنے کے لیے کرتے ہیں, کہ سٹریس مینیج کرنے کے لیے کرتے ہیں, اور وقتی ان کا سٹریس مینیج بھی ہو جاتا ہے, بٹ زندگی کے اگلے مرحلوں میں وہ بہت زیادہ سٹریس کا سامنا کرتے ہیں. تو یہ کچھ نقصانات ہیں. جب آپ کم عمری میں سگریٹ نوشی کا آغاز کرتے ہیں تو آپ اپنے دماغ کے ساتھ یہ کچھ ناانصافیاں کرتے ہیں, اور دماغ وہ آرگن ہے جو اگر میں یہ کہوں تو یہ غلط نہیں ہوگا کہ یہ ہماری باڈی کا کنگ آرگن ہے, کیونکہ یہ باقی تمام آرگنس کو چلاتا ہے. یہ دل کو چلاتا ہے, یہ لنگس کو چلاتا ہے, یہ کڈنیز, یہ دماغ, جسم کے اندر تمام آرگنس کو دماغ چلاتا ہے, اور جسم سے باہر کے فیصلوں میں بھی یہ ہمیں ہیلپ کرتا ہے, جیسے کہ صحیح اور غلط میں تمیز کرنا, اچھے فیصلے کرنا, دوست اور دشمن میں تمیز کرنا. اور جب آپ کم عمری میں تمباکو نوشی کا استعمال کرتے ہیں تو آپ آگے چل کر عقلی فیصلے, ریشنل ڈیسیژن نہیں کر پاتے اپنی صحت سے متعلق, اپنے کریئر سے متعلق, اپنی تعلیم سے متعلق, اور آپ جذباتی فیصلے کر کے اپنے مستقبل کو نقصان پہنچا لیتے ہیں. تو یہ تو کچھ نقصانات ہیں جو کہ کم عمری میں تمباکو نوشی کے آغاز کرنے سے ہوتے ہیں. اب ہم ویڈیو کے دوسرے پارٹ میں آ جاتے ہیں کہ والدین کیسے اپنے بچوں کو اس تباہی اور بربادی سے بچا سکتے ہیں جو کہ ان کے بچوں کی زندگی اور ان کی خوشیوں کو برباد کر دیتے ہیں. سب سے پہلے تو اس سے پہلے کہ آپ کے بچے تمباکو نوشی کی طرف جائیں, لیٹس ٹاک ٹو دیم, ان سے بات کریں اس بارے میں, ان سے ڈسکس کریں, ان کو بتائیں کہ انہیں کوئی تمباکو نوشی کی دعوت دے سکتا ہے, انہیں بتائیں کہ ان کے دماغ میں یہ خیال آ سکتا ہے کہ وہ تمباکو نوشی کا استعمال کریں, مگر انہوں نے نہیں کرنا, اور ان کو اس کے کانسیکوینسز بتائیں, ان کو اس کے ڈیمیجز کے بارے میں بتائیں. اس سے آپ کو ان سے بات چیت کرنے کا بہانہ ملے گا, آپ کو بات چیت کرنے کا موقع ملے گا. جب آپ ان سے بات چیت کریں گے تو آپ کے ان کے ساتھ تعلقات قائم ہوں گے, اور ان سے بات چیت کرتے ہوئے اس چیز کو بھی جاننے کی کوشش کریں کہ ان کا کوئی دوست تو تمباکو نوشی نہیں کرتا, کیونکہ موسٹلی وہ بچے تمباکو نوشی کی طرف جانے کا زیادہ چانس ہوتا ہے جن کا کوئی فرینڈشپ سرکل میں بھی کوئی دوست بھی تمباکو نوشی کرتا ہے, اور کبھی وہ پھر انوائٹ کر لیتا ہے, یا وہی بچہ کسی ٹینشن سے گزر رہا ہوتا ہے اور وہ انہیں کہتا ہے کہ یار آج مجھے بھی پلائیں. تو اس چیز کا بھرپور خیال رکھیں کہ آپ کے دوستوں, آپ کے بچوں کے دوستوں میں سے تو کوئی تمباکو نوشی نہیں کرتا, اگر کرتا ہے تو پھر اپنے بچوں کو ان سے دور کرنے کی ضرورت ہے. بچوں کے ساتھ محبت سے پیش آئیں, احترام سے پیش آئیں, ان کے ساتھ تعلق بنائیں, بات چیت کریں, وقت گزاریں. وہ کہاں جاتے ہیں, کن لوگوں سے ملتے ہیں, وہ کہیں اور ٹائمز میں باہر تو نہیں جاتے, ان سب چیزوں پر نظریں رکھیں, کیونکہ یہ آپ کی ذمہ داری ہے. جب آپ ان کے ساتھ قریب ہوں گے, بات چیت کریں گے, ایکٹیویٹیز کریں گے, ان کے دوستوں پر, ان کی ایکٹیویٹیز پر نظر رکھیں گے, اور ان کو پہلے سے بتا دیں گے کہ یہ کوئی مذاق نہیں ہے, یہ کوئی فن نہیں ہے, یہ ان کی زندگی اور خوشیوں کے تباہی اور بربادی کا سما ہے. تو اس سے آپ اپنے بچوں کو اس مسئلے یا اس بربادی کی طرف جانے سے بچا سکتے ہیں. تھینک یو ویری مچ. اللہ حافظ.